इंटरनेशनल डोगरा सोसाइटी दे सारे दर्शकें गी मेरा नमस्कार। तुसें मेरे पैह्ले वीडियो गी बड़ा सराहेआ ऐ, ते जि'यां कि में तुहानू पैह्ले वीडियो च दस्सेआ हा कि न्यूमरोलॉजी केह् होंदी ऐ ते ओह्दी साढ़े जीवन च केह् इंपॉर्टेंस ऐ, ते में थुआढ़े कन्नै वादा कीता हा कि में तुहानू 1 टू 9 नंबर दे बारे च आहिस्ता आहिस्ता दस्सङ। कायदे कन्नै ते अज्ज मी 1 नंबर दे बारे च दस्सना चाहिदा, लेकिन साल चला दा ऐ 2020, सारे गी प्लस करो ते 4 मिलदा ऐ, जेह्ड़ा कि राहु दा साल ऐ। इस साल च सारे गै बड़े परेशान चला दे न, और इन्नी इन्नी दुखद घटना, इन्नी बैड न्यूज़ सुनने च मिला दियां न कि में सोचेआ कि क्यों ना 4 नंबर कन्नै पैह्लें शुरू कीता जाए। ते चलो शुरू करने आं। 4 नंबर दी क्वालिटीज दस्सने कोला पैह्लें में तुहानू तिन्न चीजां दस्सना चाह्न्नी आं। इक होंदी ऐ ड्राइवर, कंडक्टर ते पर्सनल ईयर। एह् तिन्न चीजां तुहानू अपने बर्थडे डेट चों कैलकुलेट करनियां न। सपोज कि में इक डेट ऑफ बर्थ लेई लेआ 26 जनवरी 2001, 26 जनवरी 2001। हून जेह्ड़ी सिर्फ डेट ऐ, ओह् केह् ऐ? 26। 2 ते 6 गी प्लस कीता ते 8 मिली गेआ। एह् थुआढ़ा केह् ऐ? ड्राइवर नंबर, जेह्ड़ा कि साढ़ी जिंदगी गी ड्राइव करदा। अगर कुसै दा बर्थडे सिर्फ 8 तरीक आ दा ऐ जां 4 तरीक आ दा ऐ, ते ओह्दा ड्राइवर 8 जां 4 बनी गेआ। अगर प्योर 8 जां 4 ऐ, ते फिर उ'नें कुसै चीज़ गी प्लस निं करना। ओह्दे बाद तुस सारा कुछ अगर प्लस करी लो, जि'यां कि 26 प्लस जनवरी दा 1 ते 2001 दा 2 ते 1, एह् सारा कुछ अगर तुस प्लस करी लो, ते तुहानू प्लस करियै मिलदा ऐ 3। ते एह् जेह्ड़ा 3 ऐ, एह् थुआढ़ा केह् होई गेआ? कंडक्टर नंबर। ओह्दे बाद तुसें कड्ढना ऐ पर्सनल ईयर। पर्सनल ईयर कि'यां कड्ढगे ओ? 26 जनवरी दे अग्गें तुसें 2001 निं लिखना, तुसें लिखना ऐ 2020, यानी 2020। फिर ओह्दे बाद उसी सारे गी प्लस करी लैना। 2 ते 6 प्लस 1, 8, 2 ते 6 8 होई गेआ, प्लस 1 9 ते प्लस 4 13। ते 3 ते 1 गी प्लस करी लैगे ओ ते तुहानू मिली जाना 4। ते ओह्दा जेह्ड़ा पर्सनल ईयर होएगा बंदे दा, ओह् बनी जाना 4। ते एह् जेह्ड़ा डेट ऑफ बर्थ में लेआ, एह्दे च ड्राइवर बनदा ऐ 8, कंडक्टर बनदा ऐ 3 ते पर्सनल ईयर बनदा ऐ 4। इ'यां गै तुसें सारे लोकें अपना अपना ड्राइवर, कंडक्टर ते पर्सनल ईयर कड्ढी लैना, ठीक ऐ? हून अस चलने आं 4 नंबर दे जेह्ड़े बॉर्न लोक न, 4 नंबर यानी सिर्फ 4, जां जेह्ड़े 13 तरीक दे पैदा होए दे, 31 तरीक दे पैदा होए दे जां 22 तरीक दे पैदा होए दे लोक, ओह् केह् बनदे न? 4 नंबर। उं'दा जेह्ड़ा स्वामी ग्रैह् ऐ, जेह्ड़ा रूलिंग प्लैनेट ऐ, ओह् ऐ राहु। राहु केह् न? सिर्फ हैड न, सिर्फ सिर दा पोर्शन ऐ, थल्ले धड़ नेईं ऐ। ते राहु केह् करदा ऐ? हर बेल्लै सोचदा रौंह्दा ऐ, ओह्दे दिमाग च कुछ ना कुछ प्लानिंग, कुछ ना कुछ सोच जेह्ड़ी ऐ, चलदी रौंह्दी ऐ। और राहु जेह्ड़ा ऐ, ओह् सोच गी भ्रमित करदा ऐ, साढ़ी सोच गी भ्रमित करियै थॉट्स गी दूए पास्सै लेई जंदा। ते अस हून पैह्लें दिक्खने आं कि 4 नंबर आह्लें दी जेह्ड़ी स्ट्रैंथस न, क्वालिटीज न, ओह् केह् होंदियां न। 4 नंबर आह्ले सब तों पैह्लें ते बड़े वर्कहोलिक होंदे न, उं'दे च कम्म करने दा बड़ा ज़्यादा नशा होंदा ऐ, बड़े हार्ड वर्किंग होंदे न, ऑनेस्ट होंदे न और बड़े गै ज़्यादा एम्बिशियस होंदे न। कुछ अचीव करने लेई हर बेल्लै अग्रसर रौंह्दे न कि कुछ ना कुछ अचीव करना ऐ और सारें कोला अग्गें कि'यां बधना ऐ, इस चीज़ च बी ओह् लग्गे रौंह्दे न। डिप्लोमैटिक बड़े होंदे न, दिमाग कन्नै चलदे न, उं'दे दिमाग च कोई ना कोई प्लानिंग चलदी रौंह्दी ऐ। बड़े साहसी होंदे न, बड़े निडर होंदे न, इच्छा शक्ति जेह्ड़ी होंदी ऐ, ओह् बड़ी स्ट्रांग होंदी ऐ। और अगर इ'यो कारण ऐ कि मिगी 4 नंबर आह्लें दी एह् गल्ल बड़ी अच्छी लगदी ऐ कि अगर उं'दे लाइफ च स्ट्रगल बी ऐ, ते ओह् उसी बड़ी गै अपनी स्ट्रैंथ नाल, साहस नाल, निडरता नाल उसी ओह् ओवरकम करी लैंदे न। उं'दे च अनकन्वेंशनल क्वालिटीज बड़ियां होंदियां न, बड़ा हट के सोचदे न ओह्। जि'यां अगर कुसै ग्रुप च बैठे दे न जां किसी फैमिली मैंबर्स च ओह् बैठे दे न, उं'दी सोच जेह्ड़ी ऐ, ओह् सारें कोला बड़ी अलग होनी ऐ। जि'यां ओह् अनऑर्थोडॉक्स होंदे न, ओह् परंपराएं, कस्टम्स दे अगेंस्ट जंदे न, एह् चीज़ उं'दे अंदर होंदी ऐ। पैह्लें, और एह् बड़े, जेह्ड़े लोक न, एह् बड़ी एडमिनिस्ट्रेटिव पोस्टें उप्पर बी दिक्खे गेदे न, बड़े, मतलब हाई लेवल दी, जि'यां IAS, KAS, इस लेवल दी पोस्ट्स उप्पर इ'नेंगी दिक्खेआ गेदा, अच्छे एडमिनिस्ट्रेटर होंदे न। वीक पॉइंट्स जेह्ड़े इं'दे न कि इं'दे च अचीव करने दी जेह्ड़ी इक इच्छा होंदी ऐ कि असें अग्गें बधना ऐ, ओह्दे करियै एह् हर बेल्लै परेशान रौंह्दे न, क्योंकि एह् ओवर एम्बिशियस होंदे न। और जेह्दे कन्नै कि इ'नेंगी हर बेल्लै कुछ ना कुछ प्रॉब्लम्स जेह्ड़ियां ओह् फेस करनियां पौंदियां न। स्ट्रगल ते इं'दी लाइफ च होंदा ऐ। रेवोल्यूशनरी बड़े होंदे न, रिवोल्ट बड़ा करदे न। जि'यां कोई बी कस्टम्स न जां कोई बी ऐसी चीज़ ऐ जेह्ड़ी इ'नेंगी पसंद निं आ दी ऐ ते ओह्दे खलाफ बैह्स करना जां ओह्दे खलाफ जाना इ'नेंगी बड़ा पसंद होंदा। मतलब इं'दे कन्नै आटोमैटिकली ओह् होई जंदा ऐ, क्योंकि इं'दा रूलिंग प्लैनेट जेह्ड़ा ओह् राहु ऐ। इ'यो कारण ऐ कि केईं बारी लोक इ'नेंगी गलत बी समझी लैंदे न, इं'दे बारे च गलत राय बनाई लैंदे न। ते दूई गल्ल एह् ऐ कि एह् स्पैंडथ्रिफ्ट बड़े होंदे न, इं'दा हत्थ बड़ा खु'ल्ला होंदा ऐ। इ'नें इ'यो राय दित्ती जंदी ऐ कि तुस थोह्ड़ा सोची समझियै खर्चो। कि में इक्को गल्ल आखगी कि save money and money will save you। हून गल्ल करी लैन्ने आं इं'दे लक्की कलर्स दी। लक्की कलर्स इं'दे न white, cream, brown, golden, orange colour, yellow colour. लाल रंग तो थोह्ड़ा इ'नेंगी परहेज करना चाहिदा और ब्लैक कलर बिल्कुल निं पाना चाहिदा। 2020 च में हत्थ ब'न्नियै सारें अग्गें प्रार्थना करनी आं, रिक्वेस्ट करनी आं कि प्लीज काले कपड़े नेईं पाओ। अग्गें गै साढ़े समाज च, साढ़े देश च बड़ी नैगेटिविटी आई दी ऐ। प्लीज अपने अंदर ओह् नैगेटिविटी नेईं लेआओ, काले कपड़ें दा बहिश्कार करो। 4 नंबर आह्ले लोक, जिं'दा ड्राइवर 4 ऐ जां कंडक्टर 4 ऐ, जिं'दा ड्राइवर 8 ऐ जां कंडक्टर 8 ऐ, जां जेह्ड़े एक्वेरियस न, कुंभ राशि आह्ले न, जिं'दी राशि कुंभ ऐ, जिं'दा लगन कुंभ ऐ, जेल्लै तुस अपनी कुंडली खोलदे ओ, पैह्ले पेज उप्पर थुआढ़ी राशि ते थुआढ़ा लगन बी लिखे दा होंदा ऐ, ओह् बी तुस चैक्क करी सकदे ओ। जां जिं'दी राशि कैप्रीकॉर्न यानी मकर ऐ, और जिं'दा लगन मकर ऐ, जां फिर सोलर राशि कन्नै जेह्ड़े एक्वेरियस लोक न, जां जेह्ड़े कि जनवरी बॉर्न न जां फैबररी बॉर्न न, जेह्ड़े एक्वेरियस ते जेह्ड़े कैप्रीकॉर्न लोक न, ओह् प्लीज राशि आह्ले लोक काले कपड़े नेईं पाओ, प्लीज। प्रोफैशन जेह्ड़ा ऐ, ओह् एह् IT sector च जाई सकदे न, कंप्यूटर्स, इलैक्ट्रॉनिक्स, कोई लाइट्स दे रिलेटेड कोई कम्म होन। इकनॉमिक्स जेह्ड़ा ऐ, ओह् इं'दा फील्ड अच्छा ऐ। रिसर्च वर्क च जान ते बहुत ही अच्छा ऐ। और एह् साइंटिस्ट बनदे न, और एह् लोक इंजीनियरिंग च जान ते बहुत अच्छा करदे न, बैंकिंग सैक्टर च जान ते बहुत अच्छा करदे न। राहु केह् ऐ? राहु इलैक्ट्रॉनिक्स ऐ। एल्लै तुसें दिक्खेआ कि 2020 जेह्ड़ा ऐ, राहु दा साल चला दा ऐ, ते इन्ना इलैक्ट्रॉनिक गैजेट यूज होएआ ऐ कि जिन्ना कुसै बी साल च निं होएआ होना। लोक जेह्ड़े न, ओह् वर्क फ्रॉम होम करा दे न। लोक, मेरे जेह् लोक जि'नेंगी इन्ना कंप्यूटर बी चलाना निं आंदा हा, उ'नेंगी बी ऑनलाइन क्लासेस लैने लेई इन्ना जैदा कंप्यूटर सिक्खना पवा दा ऐ, इन्ना जैदा इलैक्ट्रॉनिक गैजेट्स और ऐप्स गी यूज करना पवा दा ऐ। ते क्योंकि एह् साल राहु दा ऐ और एह् साल ऐ इलैक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स, गैजेट्स दा। लक्की नंबर जेह्ड़े इं'दे न, ओह् ऐ 1, 2, 7, 1, 2 ते 7। 6 जेह्ड़ा इं'दा न्यूट्रल नंबर ऐ, 6 कन्नै अच्छा जैल करदे न, लेकिन 15 नंबर कन्नै जेह्ड़ा 6 बनदा, जेह्ड़ा 15 ऑक्टेव ऐ 6 दा, उसी एह् अवॉइड करन। 15 कन्नै 4 नंबर जेह्ड़ा ओह् चंगी तरह जैल नेईं करदा, ओह्दी कंपैटिबिलिटी नेईं। चाइना जेह्ड़ा ऐ, ओह्दा स्पैलिंग जेह्ड़ा ऐ, ओह् 15 उप्पर आंदा ऐ। एह् चीज़ां तुस अजें नेईं सिक्खी सकदे, क्योंकि एह् बड़ी लंबी, बड़ी बड्डी साइंस ऐ। चाइना दा स्पैलिंग 15 उप्पर आंदा ऐ, ते दिक्खी लैओ 2020 च, जेह्ड़ा कि 4 नंबर दा साल ऐ, ओह्दे च किन्ना कुछ, किन्ना मतलब खराब होई गेआ चाइना लेई बी और सारे देशें लेई। ते जेह्ड़ी शुरुआत ऐ, ओह् चाइना तो होई। चाइना जेह्ड़ा ऐ, ओह्दे लेई 2002 च बी सार्स इन्फेक्शन लेइयै आया हा, ते 2002 दा बी जेह्ड़ा प्लस ऐ, ओह् 4 बनदा हा। हून अस गल्ल करने आं सुशांत सिंह राजपूत हुंदी, जिं'दी कि बड़ी गै इक दुखद मृत्यु होई गेई, जेह्ड़ा उ'नें इक बड़ा गलत स्टैप चुक्केआ। ओह्दे उप्पर बी में रोशनी पांग राहु कन्नै। हून तुसें आखना कि ओह् 4 नंबर दे बॉर्न ते नेईं हैन, ना उं'दा ड्राइवर 4 ऐ ते ना उं'दा कंडक्टर 4 ऐ, लेकिन ओह् एक्वेरियस हे। और ओह् एक्वेरियस जेह्ड़े होंदे न, जेह्ड़े कुंभ राशि दे लोक, उं'दे जेह्ड़े स्वामी ग्रैह् होंदे न, ओह् राहु बी होंदे ते शनि बी होंदे। उं'दे उप्पर राहु दा बी इम्पैक्ट होंदा ते शनि दा बी इम्पैक्ट होंदा। ते दिक्खो किन्नी उं'दी जेह्ड़ी बुद्धि ऐ, ओह् भ्रमित होई गेई और उ'नें किन्ना गलत कदम चुक्की लेआ, जेह्ड़ा कि में अपील करनी आं कि प्लीज कोई बी ऐसा कदम नेईं चुक्को। लेकिन दिक्खो कैसे सरकमस्टांसिस बनी जंदे न कि 2002 च उं'दी मदर दी मृत्यु होई, जेह्ड़ा साल गी 2002 बी प्लस करियै 4 बनदा हा ते 2020 च उं'दी अपनी मृत्यु होई, जेह्दा बी प्लस करियै 4 बनदा। उं'दा ड्राइवर ते कंडक्टर ते 4 नेईं हा, लेकिन उं'दा जेह्ड़ा पर्सनल ईयर ऐ, ओह् 8 उप्पर औंदा। पर्सनल ईयर 8, यानी कि रूलिंग प्लैनेट शनि। ते और मेरे कोल उं'दा जन्म दा समें ते नेईं ऐ, नेईं ते में उं'दी हॉरोस्कोप जरूर दिखदी। लेकिन सारा कुछ स्टडी करने दे बाद मिगी इ'यां लगदा ऐ कि उ'नेंगी जरूर राहु दी महादशा बी चला दी ही, जेह्ड़ी कि 18 साल दी होंदी ऐ। 2002 च अगर उं'दी महादशा शुरू होई होग, जेह्दे च कि उ'नें अपनी मां गी खोई ओड़ेआ, और पूरे 18 साल बाद जेल्लै कि उं'दी महादशा खत्म होनी ही, एह् मेरी अपनी इक स्टडी ऐ, में आंकलन लाया ऐ कि ऐसा होई सकदा ऐ। ते 2020 च उं'दी अपनी मृत्यु होई गेई। मिगी लगदा ऐ कि उं'दी कुंडली च जेह्ड़े राहु देव न, ओह् बड़े गै कश्टकारी रूप कन्नै बैठे दे हे। और मृत्यु दे समें अगर तुसें उं'दी लास्ट पिक दिक्खी होए, ते उ'नें काली रंग दी कमीज पाई दी ही। मिगी बड़ा दुख होआ दिक्खियै कि किन्नी चीजें उ'नेंगी घेरी लेदा होना ऐ। यूरेनस ने, यानी राहु ने, शनि ने, उं'दा कंडक्टर शनि हा। 2020 जेह्ड़ा ओह्दा साल 4 बना दा हा, उप्परों उ'नें उस दिन काले कपड़े पाए दे हे। बेशक उ'नें सुसाइड संडे गी, यानी कि 14 तरीक कीता होए, लेकिन पूरी रात मिगी लगदा ऐ उ'नें एह् डिसाइड करी लेआ होना ऐ, प्लानिंग उं'दे दिमाग च चला दी होनी ऐ, जेह्ड़ा कि शनिवार दा दिन हा और 13 तरीक, यानी कि 3 प्लस 1 4, जेह्ड़ा कि राहु बनदा ऐ। इसलेई में तुहानू मना करा दी ही कि प्लीज, प्लीज 2020 च काले कपड़ें दा यूज नेईं करो। में एह् निं आखदी कि काले कपड़े पाने कन्नै ऐसा कुछ होना ऐ, लेकिन प्रिकाशन is जां prevention is always better than cure। Lucky days जेह्ड़े न 4 नंबर आह्लें दे, ओह् ऐ संडे, वेडनेसडे ते मंडे। लक्की स्टोन जेह्ड़ा 4 नंबर लेई रौंह्दा, ओह् ऐ हैजोनाइट, यानी कि गोमेद, जेह्ड़ा कि ओह् पाई सकदे न। अगर उ'नें उसी धारण करना ऐ ते ओह् 108 बारी भ्राम भ्रीम भ्रोम सह राहुए नमः दा जाप करियै और उसी धारण करी सकदे न। थुआढ़ा जेह्ड़ा मोबाइल नंबर ऐ, कार नंबर ऐ, थुआढ़ी बाइक नंबर ऐ, बैंक अकाउंट नंबर ऐ, आधार नंबर ऐ जां थुआढ़े घर दा नंबर ऐ, प्लीज ओह्दा टोटल जेह्ड़ा ओह् 4 ते 8 उप्पर ना आए। इसी प्लीज जरूर थोह्ड़ा एह्दे उप्पर ध्यान देओ। 4 ते 8 नंबर आह्ले प्लीज घट्ट तो घट्ट इस साल अल्कोहल कंज्यूम नेईं करो। और में तुहानू इक बड़ी इंपॉर्टेंट चीज दस्सना चाह्न्नी आं कि जेह्ड़ी साढ़ी सारी न्यूज़ चैनल्स उप्पर बी इ'यो नांऽ चलदा ऐ, कोविड-19, कोविड-19, इसी यूज़ नेईं करो। कोविड-19 दा बी जेह्ड़ा प्लस ऐ, ओह् 4 बनदा ऐ। इसलेई प्लीज, अगर तुसें कुतै यूज़ करना बी ऐ, ते सिर्फ कोविड यूज़ करो। अगर तुस कुतै अपनी प्रेजेंट डेट लिखा दे ओ, कोई एप्लीकेशन लिखा दे ओ, कोई लैटर लिखा दे ओ, ओह्दे च अगर तुसें कोई डेट लिखनी पवा दी ऐ, ते प्लीज, जेल्लै तुस ईयर लिखदे ओ, ते 2020 ईयर ना लिखियै उसी एपोस्ट्रोफी 20 करियै लिखो, प्लीज। जेह्ड़ी फेमस पर्सनैलिटीज 4 नंबर च रेह्दियां न, सरोजनी नायडू, सरदार वल्लभ भाई पटेल, फेमस मैथमेटिशियन एस रामानुजन, राइटर चेतन भगत ते जेह्ड़े फिल्म स्टार न कार्तिक आर्यन, एह् सब 4 नंबर कन्नै रूल करदे न। दोस्तो, सारे 4 नंबर इक्को जेह् नेईं होई सकदे, क्योंकि 4 तुस जेह्ड़ा ड्राइवर ऐ, ओह् शेयर करी सकदे ओ इक दूए कन्नै, लेकिन थुआढ़ी जेह्ड़ी राशि ऐ, जेह्ड़ा मंथ ऐ, ओह् हमेशा डिफरेंट रहेगा, क्योंकि हर कोई अलग-अलग मंथ च ते ईयर च पैदा होए दा ऐ, अलग-अलग ओह्दे बर्थडे डेट च, चार्ट च नंबर न। हून तुसें एह् बी फील निं करना कि मेरे बर्थडे च घट्ट नंबर आंदे न, मिगी घट्ट सपोर्ट ऐ और दूए नंबर्स गी ज़्यादा सपोर्ट ऐ। एह् साढ़े कार्मिक नंबर न, साढ़े कर्में दे नंबर न, सानूं कर्में दे अनुसार मिलदे न। ते एह् साढ़े कार्मिक नंबर न जेह्ड़े सानूं मिले दे न, और जेह्ड़े नंबर्स नेईं मिले दे न, जेह्दी सपोर्ट सानूं नेईं मिली दी ऐ, ओह् साढ़े कार्मिक डेट न। ते 4 नंबर दा होना साढ़े बर्थडे पूरे च, डेट च, चार्ट च बड़ा जरूरी ऐ, क्योंकि अगर साढ़े बर्थडे चार्ट च 4 नंबर नेईं होग, ते जिन्नी बी क्वालिटीज में तुहानू हार्ड वर्किंग और जिन्नी बी क्वालिटीज हून लोकें दियां दस्सियां न, जेह्ड़े कि 4 नंबर गी पैदा होए दे न, ओह् सानूं नेईं मिली पाङन। इसलेई जिं'दे पूरे बर्थडे डेट च 4 नंबर निं आंदा, ना ड्राइवर, ना कंडक्टर, जां बिच बी कुतै 4 नंबर नेईं आंदा, ओह् इक रैमेडी करी सकदे न कि प्लीज अपनी लैफ्ट रिस्ट च ओह् इक वाइट क्रिस्टल दा ब्रेसलेट धारण करी सकदे न, जेह्ड़ा कि क्रिस्टल जिसी अस स्फटिक आखने आं। मैडिटेशन करो और प्लीज अपनी जेह्ड़ी बुद्धि ऐ उसी स्हेई रक्खो और पॉजिटिव सोचो एंड एह्दे कन्नै गै stay home, stay safe. Thank you so much.